जे जे लिहिले संत ते कन्या तुझे कल्पांती, तो ओर सारू जिने मानतानी विचार करणो लागच। आणि हमारे वस्ती माई ज्ञानेरो वरसाद वेवाळ असे, 1000 गुणेवाळ लोक आये तर चालणेवाळ छे चा। जय, जय। हा, हमारो माणिक महाराज, नामदेव महाराज आणि हमारो ज्ञानेश्वर महाराज, अनिल महाराज हळदा आणि हमारो विजू महाराज बोरी, बोरनगर, येंदूर सर्व कार्यक्रम मान्य देवाचं, हमार वस्तीवाळे सुनाचं, कामे धंदे तुम्हाला सुहाबी कारण हारगे तो पण कार्यक्रम लाभ ले सारू। आपणे कार्यक्रम कधी बरी रुके चारी भाई। आपणे आज आपणो देश जितानताणी, आज आपण निदे मगर करनताणी, ताने भाई नायक, कारभारी, पुढारी, सरपंच, पंचायत, वस्तीवाळो, ये कार्यक्रम लाभ ले सारू ताबडतोब ये तेरी मुळे कृपा करीत जावं। तर याच्यासाठी केला होता आजचा शेवटचा दिवस गोड व्हावा। आणि हमारो युट्यूब वाळो माणिक महाराज रेवाळो कुंभी, ओर युट्यूब चॅनल नामचं भायारो नगारा, ओर युट्यूब चॅनल पर ई कार्यक्रम ले मायत आणि देशोदेश फेरावाळो हमारो माणिक महाराज रेवाळो कुंभी, ये सर्व कार्य करना जावं लागते भाईयो। ज्यादा काही वेळ दिला ढमाचार मोटोच आणि से बरेच लोक आता पै पाहून सगळं आमेरेच। तो लगेच मारे कार्यक्रम सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। सगळे श्री रामराव महाराज की जय। लोक जनार्दन महाराज की जय। देव रावजी नाईक की जय। गुरु तुकाराम महाराज की जय। सर्व संतन रे भाई की जय। भगवानी सारी दुनिया डाले हारी। भगवानी सारी दुनिया डाले हारी। भगवानी सारी दुनिया डाले हारी। चैतन्यासाठी परमपूज्य सेवादास महाराज, या आपले बंजारा समाजावर कुलदेवता, या तू सेन बोलारी, तू सेन चलारी, तू सेन खरारीची, वागेवाळी सारी दुनिया, पोसेवाळी सारी दुनिया तार हवालीच। तारे कन चराचर छेनी तारो आकार, तू निर्गुण निराकार। बोला बोली, जे हम बोल रहे हो, तो तार हातेती। जे हम तार देवे तो कोण तार सुटेती। हमार हाते काही जे तार कळसुत्रे दोरीच। तार हाते माई कळसुत्रे दोरीच। की हम तार हवालीचा। हमारो काही तार दे भजनेबद्दल मनोहर यशवंतराव राठोड, एरे सामुती 51 रुपया, कटोरी, ओर सालो तार हमारो रमेश रंगलाल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, ओरे सामुती 51 रुपया, उत्तम भिकाजी राठोड, ग्रामपंचायत सदस्य, ओरे सामुती 51 रुपया, आणि ओर सालो तार लक्ष्मण देवला राठोड, यामेन सारी जगेन पाणी पुरावो। तो बोले सामने भाइयों, 21 रुपया बहुमान धन्यवाद देना चालू करें सुना। वागेवाळी सारी दुनिया, सारी दुनिया। या भावात पलंगावाळी याडी तू छी। हम सारी जनता हाते विश्व बनायेवाळे मेरे भाइयो। चार खाणीन पैदा कीदी, चार खाणी तयार करण्याची से अन्न पाणी पुरारीची। मी नाही बोलत माझ्या बळे। सख्या भगवंता। हा वाचा ओळख। दया धर्मेर वाचा लगायो। तीन कुळेरो गारा बनायो। एक पाच तेरो वीर बनायो। आणि वीर बनायो आपण नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य एका तो काळ। सावधान। काळाची उडी। हा। पडली से जेव्हा। हा। सोडविना तेव्हा मायबाप। हा। सोडविना सखी पाठासी बहीण। हा। शेजारची कामी ना। दूर राह। हा, एकदम दूर रेवाचा। हा। आपण सगळे भाऊ भाऊ। हा। गला गमतीन ज्या त्याच्या मार्गाने जाऊ। जाऊ, जाऊ। हे बहिणीबद्दल मेरे भाइयो। हा, उल्हास बालू पवार, ओरे सामती 21 रुपया, और साथों साथ हमारो सुभाष रतन चव्हाण, ये हमारे भाई सामती प्यारे भाइयो, 21 रुपया को हमारे धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, देव मळच, देव मिलता, देव कोना लीधा, जर नानक्या पणो छ, मीठो पणो छ। आज एकी मूर्ती सारू आपण 100 मूर्ती जमा वेगी। एकी मूर्ती सारू 100 मूर्ती जमा वेगी। फक्त ये तीन पण जातेन कळो, स्त्री आणि पुरुषेन कळो। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। प्रेमे माई काही बच, प्रेमेम काही तर मनक्या धन संपत विटेडी पामणो छ। खूप खूप कमा लीदे। पण नाम कमायना खूप विचार लागत। नाम कमायना खूप किंमत लागत। आणि हमारो नेमके सरपंच, हमारे जे वस्तीवाळे जे सगासेण छ, वो सगासेण एक कधी जर काही कार्यक्रम हिय, एक कार्यक्रम कोण छोडो बे भाईयो। आणि वो कार्यक्रम सर्व स्टेज लोक उपस्थित वेगे। जेने म्हणा तो कार्य करा, आणि वो जे पिताजी चले गो, चार बेटा आणि दी बेटी, असं सुंदर परिवार छोडा चले गो, पुन्हा होटावाळ, पुन्हा होटावाळ। हे सेवादास महाराज आदर हमारे बालू पवार असे आवडे गोड में पुन्हा मानवीरो जन्मद आणि चिरकाल शांती म्हणताने असं होटो, होटो। सेवा भाया दोरा मारो संदेश रे, मारे बाबे रे। मारे बाबे रे जागा दी दे रे। सेवा भाया दोरा मारो संदेश रे, मारे बाबे रे। वाह, वाह, वाह। भाया तो मारो संदेश, पण मारो बापू आयच, मारो बापू पवार आयोच, चार बेटा आणि दी बेटी संदेश देरी छ, मार बापेन असे आवळे गोळे नाक। मार बाप खूप दुखे माईती गोच, मार बाप खूप संकटेम दिगो छ। आणि संकटेम दिगो भाई, ओन आज जागा देस, ओन आज सद्बुद्धी लागे, सद्बुद्धी आता। लागे। बोला, बोला, हे, बोला, ये भजने पर किसन वालू पवार आपणे डोकरारो दुसरे नंबरेरो बेटा, ओर समधी 51 रुपया दे मायचानी। सुरेश रोहिदास पवार, ग्रामपंचायत सदस्य, ये डोकरारो पोतो, ओर सम सुद्धा 51 रुपया दे मायचानी। भालेराव थवरा राठोड जमाई, येदुर समधी 11 रुपया दे मायचानी। वसंता हेमा जाधव, येदुर सम सुद्धा 21 रुपया दे माय, धन्यवाद। यशोदाबाई परसराम राठोड ये छोरी, यशोदाबाई परसराम राठोड ये छोरी समधी सुद्धा 21 रुपया दे माय, धन्यवाद। हाँ, तो मेरे भाइयों, सद्बुद्धी मार बापेन आज देस कतानी मेरे भाइयों, कि हमारे वालू पवार सरदार निर्भया कार्यक्रम आणि बरी बारे ग्रामे भजनी मंडळ आमेले छ। तो ये सारू जीवने मार विचार करा, विचार आणि विचार सारू भगवान, विचार सारू भगवान।